अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम डिस्कशन विद सॉल्यूशन के साथ मैं हूं आपका मेज़बान मुदस्सिर हुसैन। नाज़रीन, कल 8 फरवरी है और 8 फरवरी को इंतखाबात होने जा रहे हैं। ये इंतखाबात आपकी किस्मत का फ़ैसला करेंगे। आने वाले 5 साल के लिए, आने वाले 5 सालों में आपके मुंतखब नुमाइंदे पार्लियामेंट में आएँगे, आपके लिए कानून साज़ी करेंगे, आपके लिए अवामी खिदमत के काम करेंगे। ये ऐलानात तो हमें इलेक्शन से पहले मुख्तलिफ़ कैंपेन्स में नज़र आए। लेकिन सवाल ये पैदा होता है कि आने वाले 5 साल जो आएँगे इलेक्शन के बाद, उसके बाद ये वादों पे अमल दरामद होगा या नहीं होगा? ये भी बड़ा सवाल है। और इसके साथ-साथ हमेशा जब इंतखाबात हुए 2008 के, 2013 के, 2018 के, हर इंतखाबात में ये सवाल अवाम नुमाइंदों से शायद नहीं पूछ सकी कि आप आते हैं इलेक्शन के दिनों में, उसके बाद नज़र नहीं आते। लेकिन इस दफ़ा ये अच्छी और खुशाइंद बात नज़र आई कि कई जगहों पे हमें अवामी नुमाइंदों से सवाल पूछते हुए लोग नज़र आए। चाहे वो सिंध के लोग हों, चाहे वो पंजाब के लोग हों, चाहे वो खैबर पख्तूनख्वा के लोग हों। ये सवाल अवामी नुमाइंदों से पूछा गया कि आपने 5 साल के लिए क्या किया? ये एक अच्छी रवायतों में शुमार होता है। तरक्की याफ़्ता मुआशरे तरक्की तभी करते हैं जब वहाँ के लोग अपने अवामी नुमाइंदों से पूछते हैं कि आप 5 साल के लिए तो आते हैं, लेकिन इन 5 सालों में आपने हमारे लिए क्या किया? क्योंकि ये इंतखाबात सिर्फ़ और सिर्फ़ वोट डालने का मसला नहीं होता। इन इंतखाबात में आपकी किस्मत के फैसले भी होते हैं, आपकी तकदीर के फैसले होते हैं। इन इंतखाबात में शायद पार्लियामेंटेरियन तो अवाम को शायद डोज़ देने के लिए या दिल की तसल्ली के लिए आपसे वादे करें, आपसे ऐलानात करें कि हम महँगाई कम करेंगे, हम 200 या 300 यूनिट फ्री देंगे या हम आपको नौकरियाँ देंगे। लेकिन जो शख्सियात हैं, उनके इन वादों पे अवाम को ये ज़रूर सोचना चाहिए कि क्या ये पार्लियामेंटेरियन जो बनेंगे, क्या ये वादे पूरे कर सकते हैं? क्या ये पार्लियामेंटेरियन जिन्होंने सैलाब में कुछ नहीं किया कि या ऐसी मुश्किल वक़्त में इस तरह के महलों में ये मामलात को हल करने की सलाहियत रखते हैं? क्या ये सियासतदान जो अपना इलाज बाहर मुल्क से कराते हैं, क्या वो अवाम के लिए एक अच्छे अस्पताल बना सकेंगे, जिसमें वो अपना इलाज भी खुद करा सकें? क्या ये सियासतदान जो ऐलान करते हैं कि हमारा काम नहीं आलू-प्याज़ की कीमतें कम करना, क्या इलेक्शन के बाद ये अपने वादों से फिर तो नहीं जाएँगे? ये तमाम वादे जो हैं, ये अवाम से किए गए हैं। यकीनी तौर पे इन वादों पे आपको सोचना होगा, ये शऊर पैदा करना होगा और इसी शऊर की बुनियाद पर 8 फरवरी को आपने सोच समझ के वोट देना होगा। इस सारी सूरत-ए-हाल के आज के इस प्रोग्राम में हम डिस्कस करेंगे, गुफ्तगू करेंगे, लेकिन उससे पहले कुछ अवामी वीडियोज़ हैं हमारे पास। हम चाहेंगे कि वो वीडियोज़ भी ज़रूर दिखाएँ, क्योंकि ये जब प्रोग्राम शायद चले उस वक़्त आपने अपनी किस्मत के फ़ैसले का सिलसिला शुरू कर देना है। सिंध से हमारे एक वीडियो हमने देखी, सोशल मीडिया पे चली, वो आप ज़रूर देखें कि किस तरह अवाम जो है अपने नुमाइंदों से जो इलेक्शन के लिए आपसे वादा करने आते हैं, उनसे सवाल पूछते हैं। ये सवाल आपने इलेक्शन के बाद भी पूछने हैं। ये सवाल आपने इलेक्शन के बाद भी इन नुमाइंदों से पूछना है। इसी तरह जिस तरह ये पंजाब में एक अवाम का नुमाइंदा, अवामी शहरी जो अवामी नुमाइंदे से सवाल पूछ रहा है, यही सवाल आपने इलेक्शन के बाद भी पूछने हैं। गुफ्तगू के सिलसिले को शुरू करेंगे और आज जो हमारे साथ जो मेहमान शख्सियतें मौजूद हैं, सीनियर सहाफ़ी हैं मुस्लिम मिरानी, और ख़ास तौर पे जो इलेक्शन के हवाले से प्रोग्राम्स कुछ चल रहे हैं टीवी चैनल्स पे, उनको हेड भी कर रहे हैं। उनके फ़राइज़ भी अंजाम दे रहे हैं। इलेक्शन कैंपेन को भी वो हेड करेंगे प्रोग्राम्स के हवाले से। और इसके अलावा ज़ेड मलिक, जो एक एंकर पर्सन भी यहाँ पे प्रोग्राम भी करते हैं और बतौर डायरेक्टर न्यूज़ एंड प्रोग्राम्स के फ़राइज़ भी अंजाम देते हैं, सीनियर सहाफ़ी हैं, वो भी आज हमारे साथ गुफ्तगू में मौजूद होंगे। हम प्रोग्राम में गुफ्तगू करेंगे कि ये इलेक्शन कैसा होगा, इस इलेक्शन को अवाम कैसा देखेगी, क्या प्रेडिक्शंस होंगी, क्या तवक्कुआत होंगी, कौन जीतेगा, कौन हारेगा, इस सारी सूरत-ए-हाल पे गुफ्तगू करेंगे। हमारे साथ दोनों मेहमान मौजूद हैं, दोनों का बहुत-बहुत शुक्रिया, आपने अपना कीमती वक़्त दिया। सबसे पहले मुस्लिम ईरानी साहब, आपसे मालूम करेंगे कि आपके ख़्याल में अवाम में शऊर आ गया है कंपेयर 2008, 2013, 2018? जी, मुदस्सिर, शऊर तो बिल्कुल अवाम में है। और जिस तरह आपने इंट्रो में कहा कि अब जिस तरह ही अपने हलके में जा रहे हैं तो उनसे पूछा जा रहा है कि आपकी कारकर्दगी क्या रही, आपको हमने वोट दिया। और जो अवामी मसाइल हैं, महंगाई, बेरोज़गारी और जो एनर्जी क्राइसिस है और गैस का जो बहरान है, उस पे ख़ुसूसी सवालात पूछे जा रहे हैं। तो यकीनन शऊर भी आया है। और इस जो इंतखाबात हैं जो 8 फरवरी को हो रहे हैं, उसमें वो नज़र भी आएगा कि क्या
किस बुनियाद पर वोट दिया जाएगा। मंशूर भी तमाम सियासी पार्टियों के आए हैं, मंशूर को भी देखा जाए उसमें भी अवाम की उमंगों को मद्देनज़र रखा गया है। मगर दूसरे मुहरक़ात भी पाकिस्तान में पाए जाते हैं, उन पे ज़्यादा नज़र होती है सियासतदानों की, अवाम की। उसमें वो दिलचस्पी रहते हैं कि डंडा पीर किस तरफ जा रहा है, तो उसको भी मद्देनज़र रखा जाएगा। तो इस दफ़ा वोट जो है वो आप समझते हैं कि फेयर नहीं होगा, क्योंकि आपने डंडा पीर का जो ज़िक्र किया है, इसको उर्फ़ आम या सियासी लैंग्वेज में कहा जाता है एस्टेब्लिशमेंट, तो एस्टेब्लिशमेंट असरअंदाज़ होगी इस इलेक्शन के ऊपर? डेफ़िनेटली हर मुल्क की एस्टेब्लिशमेंट अपने इंतखाबात पे असरअंदाज़ होती है, और पाकिस्तान में तो उसका असर असू कुछ ज़्यादा ही नज़र आता है, और यकीनन होगी। उसका आप देखें कि जिस तरह पोस्टल वोट है, अ, उस पे भी कहा जाता है कि वो तो इसका जिस मतलब तरह, इलेक्शन बायस्ड होगा? नहीं, बायस तो हम नहीं कह सकते कि हम पहले ही 8 फरवरी की इंतखाबात को देखे बगैर हम कहें कि इस तरह होगा। मगर हालात व वाक़यात क्या कहते हैं? हालात और वाक़यात और पाकिस्तान की जो तारीख़ है, उस पे अगर नज़र रखी जाए तो हर दफ़ा यहाँ पर कंस्पायरेसी थ्योरी चलती है, और किसी भी इंतखाबात, वो ये कहा जाता है कि 70 जो आपके भुट्टो साहब के इंतखाबात और शेख मुजीब रहमान के थे, वो भी मुतनाज़ा रहे, मगर कहा जाता है वो इंतखाबात ऐसे थे जिनको तस्लीम किया गया। उसके बाद जो भी इंतखाबात हुए और जो भी हुकूमत पाकिस्तान में आई, उनमें उनको घर भेजने और बनाने में एस्टेब्लिशमेंट का किरदार रहा है, और अभी भी आप देख रहे हैं मुल्क की सियासी मंजरनामे को, एस्टेब्लिशमेंट ही एस्टेब्लिशमेंट नज़र आ रही है, और यकीनन उसका असर रसूख भी पाया जाएगा। और जो पाकिस्तान की दाखिली सूरत हाल है, और जो सियासी मंजरनामे में सियासी पार्टियाँ नज़र आ रही हैं, और ख़ुसूसन पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ की बात करें, तो वो मंजरनामा आपके सामने है, और इलेक्शन के बाद जो सूरत हाल बनेगी, वो भी यकीनन बड़ी इंटरेस्टिंग होगी, और जो सियासी इस्तेहकाम और मुआशी इस्तेहकाम जिसकी हम बात करेंगे, उस पे वो असरअंदाज़ हो सकती है। सही सही। मलिक साहब, आपसे ज़रूर मालूम करना चाहेंगे कि इस वक़्त लोगों में जो शऊर है, एक बड़ा शऊर है, कंपेयर अगर बात की जाए 2008, 13 और 18 की, तो इस दफ़ा लोगों ने सवाल पूछे हैं अपने नुमाइंदे। पहले थोड़ा हिचकिचाते, ये मैं जो वीडियोज़ हम जिसका ज़िक्र करें, ये उन इलाकों की है जहाँ पे शायद वो जो नुमाइंदा खड़ा हुआ है, उसके नीचे जो उसका वडेरा है या उसका सरदार है, उससे सवाल करना भी लोग डरते थे। लेकिन इस दफ़ा डायरेक्ट अवामी नुमाइंदों से जो इलेक्शन में खड़े हुए हैं, मैंने उनसे सवाल पूछे हैं। तो ये बड़ा खुशाइंद किस्म का एक शऊर है, लोगों में आना शुरू हुआ है। लेकिन सवाल ये है कि क्या 8 फरवरी को जब इलेक्शन होगा, तो उस शऊर को ज़रा साइड पे रख देंगे लोग, फिर वो बरादरी सिस्टम, उसको सिस्टम को कंटिन्यू करेंगे, उसी बुनियाद पे वोट डालेंगे, आपके ख्याल में? बहुत शुक्रिया मुझे सर, आपने अपने प्रोग्राम में इज़हार ख्याल का मौका दिया। असल में इसमें एक बड़ी इंपॉर्टेंट चीज़ देखने वाली है कि इस तरह की वीडियोस पिछले इलेक्शंस में भी आती रही हैं। ये पहली दफ़ा नहीं हो कि इसी इलेक्शन में इस तरह की वीडियोस। लेकिन सवालात जो हुए हैं बड़े सख्त हुए हैं इस दफ़ा। सवालात पहले भी देखिए होते रहे हैं, लेकिन एक आपका सवाल बड़ा ज़बरदस्त है कि शऊर का लेवल क्या होगा? पहले शऊर का लेवल क्या था, और क्या वो लेकिन क्या वो रखेंगे, उसको सामने रख के फिर वोट पे ठप्पा मारेंगे, या उसको साइड पे रख के बरादरी सिस्टम को देख के वोट डालेंगे? पाकिस्तान में बरादरी सिस्टम चलता तो है, लेकिन यहाँ पे एक फैक्टर और ये भी देखना पड़ेगा कि सोशल मीडिया ने दुनिया के बहुत सारे ममालिक में इनकलाब बर्पा किया है। जैसे मिस्र में इनकलाब आया, और भी ममालिक में सोशल मीडिया ने अपना असर दिखाया है, और अब लोगों में अवेयरनेस की सतह जो है वो बढ़ी है, इसमें कोई शक नहीं है। लेकिन फिर भी जो पाकिस्तानी अवाम को जिस शऊर की जिस सतह पर जाना चाहिए था, अभी तक वो मेरे ख्याल से हम उसे तरक्की पजीर हालत ही कह सकते हैं, तरक्की याफ्ता हालत। मतलब आप वो कह रहे हैं कि न्यूयॉर्क में, अमेरिका में जब भी इलेक्शन होता है तो हम देखते हैं बाइडन के भी, ट्रंप के भी, दोनों हाँ जो लोग हैं वो इकट्ठे खड़े हुए होते हैं, वो उनमें लड़ाई नहीं नजर नहीं आती। ऐसा शऊर होना चाहिए कि पीपल्स पार्टी पीटीआई होती है, हम इकट्ठे खड़े हों और अपने नुमाइंदगान को सुने कि उनका मैनिफेस्टो क्या है। हमें भी देखें एहतजाज करते हैं, और वहाँ भी बड़ा पुरतशद्दुद एहतजाज भी होता है, और बड़ा लेकिन जो हमें नजर आता है कि वो तो मुबाहिसा करते हैं एक दूसरे से। नहीं, वो मुबाहिसा तो देखें लीडर्स करते हैं। हमारे यहाँ तो उस तरह का ट्रेंड नहीं है कि लाइव स्ट्रीम। वो ट्रेंड कब आएगा? वो ट्रेंड देखें ना, मैं इसीलिए तो बात कर रहा हूँ कि अभी शऊर की उस सतह तक हम नहीं पहुंचे। उस शऊर की उस सतह तक पहुंचने में अभी हमें वक्त लगेगा, और अल्लाह करे कि वो वक्त जल्द आए, ये ना हो कि बहुत उसमें भी टाइम लग जाए। क्योंकि कौमें जब वक्त लगा देती है ना किसी चीज को पाने में जो उनके लिए जरूरी होता है, तो उसमें फिर कौमें तबाह बर्बाद भी इतनी ज्यादा हो चुकी होती हैं कि उस शऊर के आने का फिर फायदा नहीं होता। इसलिए हम दुआगो, खासतौर पर मैं तो दुआगो हूँ कि वो शऊर की वो मंजिलें जल्द पाकिस्तान हासिल कर ले। सही।
صحیح. اچھا ملک صاحب، ایک تاثر یہ ملنے کو مل رہا ہے الیکشن سے پہلے کو، خاص طور پہ کچھ ویڈیوز بھی چل رہی ہیں کہ یہ دھاندلی ہوگی، اس طرح ہوگی. تو آپ سمجھتے ہیں کہ اس میں کوئی ایک پارٹی کو زیادہ اپر لیول پہ اچھا رسپونڈ ملے گا اور کسی پارٹی کو بالکل رسپونڈ نہیں ملے گا؟ یہ صورتحال ایسا تو ہے نا. اگر آپ دیکھیں اس وقت آپ پی ٹی آئی کی صورتحال اگر دیکھیں اور اس سے کمپیریٹیولی آپ پیپلز پارٹی کی دیکھیں یا مسلم لیگ نون کی دیکھیں، ان کو تو یعنی وہ جلسے آزادانہ طور پہ کر سکتے تھے، وہ اپنی کمپین آزادانہ طور پہ کر سکتے تھے. اس کی نسبت پی ٹی آئی کے لوگ نہ تو جلسہ کر سکتے تھے، نہ وہ کارنر میٹنگز کر سکتے تھے. ان کی گرفتاریاں، اور آج بھی بہت ساری اطلاعات آ رہی تھی. یہی سوال سر بائس تو دیکھیں بنتا ہے، کیونکہ ان کے بہت سارے امیدوار ابھی بھی کہہ رہے ہیں جو کلیم کر رہے ہیں. تو جب الیکشن بائسڈ ہوا تو یہ الیکشن متنازع ہو جائے گا، اور جب متنازع ہو جائے گا تو اس کو ہم فیئر الیکشن نہیں کہیں گے. جب فیئر الیکشن نہیں کہیں گے تو الیکشن کمیشن کی ناکامی کہیں گے. صحیح بات ہے. الیکشن کمیشن کی نہیں، اس پورے سسٹم کی ناکامی. الیکشن کمیشن تو چلے ایک بڑا فیکٹر ہے نا، لیکن اس پورے سسٹم کی ناکامی کے، یعنی کہ ایک ایسی قوم جو دنیا میں 5ویں بڑی جمہوریت ہے، ٹھیک ہے، 5ویں بڑی جمہوریت کہلاتی ہے، اور جس کی جو ہے وہ بہت ساری چیزیں بہت سارے ممالک سے بہتر ہیں، بڑا ملک ہے. اگر اس میں جمہوریت ناکام ہو جاتی ہے تو اس کا مطلب ہے جو اس میں بیٹھے ہوئے، جو اقتدار میں بیٹھے ہوئے جو اس میں لوگ ہیں، یا جن کو ہم کہتے ہیں کہ جن کے ہاتھ میں ساری باغ دوڑ ہے، یہ ان کی ناکامی. پھر اس عوام کے ووٹ کا کیا ہوگا جو انہوں نے بڑی دلچسپی سے، بڑے شعور کے ساتھ اسٹیمپ لگائی ہوگی کسی بھی پارٹی پہ کہ یہ میرا اصل نمائندہ ہے؟ اگر آپ کہہ رہے ہیں ووٹ بائسڈ ہوگا، الیکشن بائسڈ ہوگا، متنازع ہوگا، تو پھر الیکشن میں جو ووٹ ڈالنے والا تو مایوس ہو جائے گا. دیکھیں نا، 2018 میں عمران خان صاحب اور پی ٹی آئی پہ الزامات تک اسٹیبلشمنٹ لے کر آئی ہے، تو ووٹ تو پھرنا پڑا نا. اس ووٹ کی تو اہمیت نہیں. اگر ہم یہ مان لیتے ہیں اس وقت تمام اس وقت لائیو اسٹریم میڈیا پہ بیٹھے ہوئے جتنے ہمارے میڈیا کے لوگ ہیں اور جتنے سیاستدان ہیں، وہ سب یہی کہتے ہیں کہ پروجیکٹ عمران خان کسی کا لایا ہوا تھا، دیٹس مین کہ ووٹ کی اگر اہمیت ہوتی تو پھر تو یہ پروجیکٹ عمران خان کی والی تو بات ہی نہ ہوتی. وہ تو یہ کہا جاتا نا کہ وہ ووٹ سے آئے ہیں. جب بات یہ کی جائے گی کہ پروجیکٹ عمران خان، پروجیکٹ نواز شریف، پروجیکٹ آصف علی زرداری یا پروجیکٹ بلاول، جب یہ باتیں کی جائیں گی تو اس کا مطلب یہی ہے کہ ووٹ کی تو کوئی اہمیت نہیں، تو پھر پروجیکٹس لائے جاتے ہیں. اچھا مسلم عمران صاحب، یہ ذرا بتائیے گا، کیونکہ آپ نے پروگرام بھی کر رہے ہیں الیکشن سے متعلق، مینیفیسٹو بھی آپ کی نظر سے گزرے ہوں گے. سیاسی پارٹیاں ایسے دلچسپ قسم کے مینیفیسٹو ہوتے ہیں جو شاید بظاہر ہے کہ بینگ اے جرنلسٹ ہمیں نظر آتا ہے کہ پریکٹیکل نہیں ہو سکتا، یہ چیز ممکن نہیں ہے. تو عوام ان وعدوں پہ یقین کیسے کر لیتی ہے جبکہ وہ پریکٹیکل نہیں ہے؟ آپ اور میں سمجھ سکتے ہیں، تو لوگ کیوں نہیں سمجھتے یہ پریکٹیکل نہیں ہے، ہمیں دھوکہ دے رہے ہیں؟ مسئلہ یہ ہے کہ مدثر، ہم عوام کو اتنا معصوم نہ سمجھیں کہ وہ سمجھ نہیں پاتی. اور دوسرا یہ ہے کہ یہ دور جو ہے، آپ دیکھیں کہ موبائل جرنلزم کا دور ہے. جس کے پاس موبائل ہے وہ اپنا ویڈیو بناتا بھی ہے، آپ کا بھی بناتا ہے، سوال کر کے وہ وائرل بھی کرتا ہے. یہ دور ہے کہ بیسیکلی اب ہر بندہ جس کے پاس موبائل ہے، لیکن یہ وعدے جب کرتے ہیں تو اس پہ یقین بھی تو کر لیتے ہیں. اب مثال کے طور پہ ہم بات کریں گے 300 یونٹ فری دینا، جو کہ ہم کو مشکل ہے، آئی پی پیز کے پیسے اتنے دینے ناممکن ہے، تو یہ وعدہ کیوں کیا گیا؟ اور ایک سوال یہ بھی ہے کہ یہ کیا وجہ ہے کہ 2013 میں لوڈ شیڈنگ زیادہ تھی تو الیکشن مینیفیسٹو میں لوڈ شیڈنگ ختم کرنے کا وعدہ کیا، 18 میں کرپشن کی کہانیاں ڈالی تو کرپشن ختم کرنے کا وعدہ کیا، اب بجلی کے بل زیادہ آئے تو یہ ایک مینیفیسٹو میں ایسا ڈال دیا. دیکھیں کہ جو دور ہوتا ہے اس کے مطابق مینیفیسٹو دانشور پارٹی لیڈر بناتے ہیں. اب پاکستان مسلم لیگ نواز کا عرفان صدیقی صاحب نے بنایا، اس کے جو پاکستان سمیت ساؤتھ ایشیا کے سارے مسائل ہیں وہ اپنے مینیفیسٹو میں ڈال دیے. پاکستان پیپلز پارٹی کا جو مینیفیسٹو ہے اس کو 10 نکات ہی انہوں نے بنایا، روٹی کپڑا مکان تو ان کا ہے ہی ہے. اب 300 وہ کہہ رہے کہ سولر پلیٹس جو ہیں وہ پاکستان پیپلز پارٹی نے، حکومت سندھ جب تھی پچھلی حکومت، انہوں نے سولر پلیٹس وہاں پر دی کہ ہم سولر جو وہاں کے لوکل نمائندوں کے پاس زیادہ تر میجورٹی میں پائی گئی، کرپشن پائی گئی. کرپشن ڈیفینیٹلی ہمارے معاشرے کا حصہ ہے، اس میں سیاستدان، عوام اور ملٹری بیوروکریسی. لیکن سولر پہ پانی کی موٹریں اور اے سی وغیرہ یہ چیزیں یا فریج تو نہیں چلتا. انہوں نے سولر ٹیوب ویل بھی دیے. اب دیکھیں کہ لیکن کیا ممکن ہوگا کہ یہ، کیونکہ وہ تو کہتے ہیں 300 یونٹ فری دیں گے، وہ یہ نہیں کہتے کہ ہم سولر پلیٹس دیں گے. تو اس میں آپ کو یہ بتائیں گے کہ یہ 300 یونٹ پہ یہ جل پنکھا،
ایک बल्ब, हाँ, एक एयर कूलर वो तो हर नहीं घर चल में सकता, सोलर लगा के देंगे, सोलर लगा के देंगे। और इंडिया की अगर मिसाल मतलब ली ये जाए, प्रैक्टिकल है। जी, दिल्ली अच्छा, दिल्ली जो है आपकी, अच्छा, वो वहां पर ये बिजली नहीं मुफ्त वहां मिल पे रही लोग। दिल्ली की अगर बात करें, वहां की जो पार्टी आम आदमी पार्टी जो आई है, उन्होंने तो बिजली के बिलों में अगर 200 यूनिट है तो बिल फ्री, जीरो बिल जी आ रहा है। बिल्कुल है तो तो मुमकिन। वो ये चीज है ना, अगर वो जीरो बिल, वो कह रहा हूँ पाकिस्तान में कैसे आईपीपीज के पैसे इतने देने के वो फ्री क्यों देंगे? हम मसला ये है कि वो सब्सिडी देंगे, सोलर प्लेट्स जो हैं उन मतलब पे फिर वो आईएमएफ से कर्जा लेंगे, सब्सिडी देंगे तो देंगे। फिर वो आप देखें कि जहां नहीं, पर अगर वो देखें ना सोलर प्लेट्स भी दे देंगे तो वो पैसे उन्हें नहीं मिलेंगे, आईपीपीज को कहाँ से पैसे देंगे अगर वो वो तो फ्री हाँ, देना शुरू कर एग्जैक्टली देंगे। वही बात है ना कि आईपीपीज यहाँ को तो कहाँ से सर लोगों मिलेंगे? ने 2-2 मीटर लगवाए हैं, अभी भी आप 300 देखें ना, पता नहीं 600 कितने मैसेज अरब रुपए उन्होंने डिमांड कर ली आईपीपीज ने कि हमें पैसे दे, हमें बिजली बनाए या ना बनाए। देखें कि आईपीपीज भी लाने वाले ये इन्होंने थे। मैनिफेस्टो में ये क्यों नहीं रखा कि आईपीपीज को खत्म अब करेंगे, देखें जो कि बुनियाद थी? आईपीपीज देखें अवाम का मसला नहीं है, ये अवाम को अटैक करने के लिए मैनिफेस्टो बुनियाद तो बनाते अवामी हैं। है ना ये। अब देखिए मुल्क की जो तारीख है उसमें सेकंड 5 ईयर प्लान जो है, जो 5 साल तरक्की का प्लान था, वो कामयाब था। अब प्लान कामयाब नाकाम नहीं होते, उस पे अमल दरामद जो है वो उनको कामयाब और नाकाम बनाती है। अच्छा, अगर ये अमल दरामद करवाएं, वही सेकंड 5 ईयर प्लान जो तरक्की था, जो यहाँ पर नाकाम रहे, उस पे साउथ कोरिया और दीगर मुल्कों ने तरक्की वसूल की हमारे प्लान पे। तो पाकिस्तान में हमने अमल दरामद कराएं और अपने मैनिफेस्टो पे मनोन अमल करें तो ये पॉसिबल है, क्योंकि पाकिस्तान में अवाम भी यहाँ से है, सियासतदान भी यहीं के हैं, और जो अमल दरामद कराने वाले भी हम हैं। हम कोई मरीक से जहाँ कहीं इंटरनेशनल जो है एस्टेब्लिशमेंट से या तरक्की याफ्ता ममालिक से लीडर तो नहीं लाएंगे ना। सही। मलिक साहब, आपके ख्याल में ये जो वादों का जिक्र किया, मिरानी साहब ने तो इसकी वजाहत दे दी कि ये सोलर प्लेट्स के जरिए शायद वादा मुमकिन कर सकें, तो सोलर प्लेट्स ये हमारे पहाड़ी इलाकों में तो धूप ही नहीं सर आती, मुमकिन ही तो नहीं है। देखिए सोलर प्लेट से भी वो देखे ना, यही पैसे लेके तो वो आगे देते हैं आईपीपीज को, हाँ, जो आपने भी बात की, जी, पॉसिबल ही नहीं। सोलर प्लेट से भी ये नहीं मतलब ला आवाम सकते। को ये भी धोखा है। नहीं, अवाम को देखें अच्छा एक चीज और यहाँ पे बड़ी देखने वाली है। मिसाल के तौर पे मैं सामने वाले को जो लालच है वो दे क्या रहा हूँ, ठीक है। अब इसमें दो चीजें हैं। हमेशा जब जमातें आती हैं तो वो जो तरक्की याफ्ता या जो अच्छे मुआशरों में जो लोग आते हैं वो कहते हैं हम मईशत ऊपर लेके जाएंगे, मुल्क तरक्की करेगा, इंडस्ट्री लगाएंगे और अवाम को पैरों पे खड़ा करेंगे। अवाम यहाँ पे तो कहते हैं बीएसपी के जरिए आपको 2 की जगह 3 देंगे, मतलब आपको हाथ फैलाने के लिए आदत डालेंगे। देखे ना, अब बात यह है कि अवाम को लालच भी वो दी जा रही है कि आपको इनफरादी फायदे की लालच दी जा रही है। अच्छा, जब तक आप अपनी सोच को इज्तिमाइयत की तरफ लेकर नहीं जाएंगे, और इज्तिमाई सोच नहीं, हमारे यहाँ सबसे बड़ा अलमिया ये है कि हमारे जो लीडर्स भी आते हैं वो अपनी इनफरादी तरक्की के लिए जिदोजहद करते हैं, कभी इज्तिमाई तरक्की के लिए आज तक पाकिस्तान में किसी भी लीडर ने, आप देखें, जैसे आप मुझे बता दें कभी आपने कोई ऐसा लीडर पाकिस्तान में देखा जिसने इज्तिमाई तरक्की के लिए कोशिश की है? बिल्कुल। हर शख्स इनफरादी तरक्की की है, इनफरादी जायदादें बनाई गई हैं, इनफरादी तौर पर उनकी जमातें के असासे बने, अपने असासे बने, खानदानों के असासे बने, इज्तिमाइयत के लिए तो कभी। अच्छा, एक चीज, एक मतलब से सवाल है कि जब हम इलेक्शन कैंपेन देखते हैं तो हमें नजर आता है कि अवामी नुमाइंदों को शायद अवाम का इतना दर्द है, इतना उनको शायद बेचैनी बेसुकूनी है अवाम के लिए, अवाम के लिए कुछ करना चाहते हैं, लेकिन जैसे ही इलेक्शन हो जाता है तो वो दर्द और तकलीफ अवाम के लिए ख़त्म हो जाती है उन अवामी नुमाइंदों की, शायद वो नज़र भी नहीं आते। अगर सिंध में है, दही सिंध में है तो वो कराची में बैठ जाते हैं, अगर दही पंजाब में तो लाहौर इस्लामाबाद में बैठ जाते हैं, वो अपने शहरी इलाकों में मुंतकिल हो जाते हैं। तो लोग ये भूल जाते हैं कि ये भूल जाते हैं, ये सब ड्रामा कर रहे होते हैं, अवाम उनके साथ ड्रामा करती है और वो अवाम के साथ ड्रामा करती है। अब कैसे करते हैं देखें, 1.5 साल जो अभी पीडीएम ने लगाया, सारी जमातें मुश्तरका थी, इकट्ठी थी, उन्होंने अवाम की कमर महंगाई की तोड़ के रख दी। और बात ये की जा रही थी कि ये अब कभी भी अवाम का सामना नहीं कर सकेंगे। बुनियाद तो पीटीआई ने डाली। अवाम में कैसे जाएंगे सर जब उन्होंने इतनी महंगाई ऊपर कर दी, या मतलब जो भी जमात जिसने महंगाई बढ़ाने वो कैसे जाएगी, लेकिन वो धड़ल्ले से जाते हैं और यही अवाम उन्हें हाथों हाथ लेती है, यही उनके गलों में हार भी पहनाती है, वो सारी चीजें भूल जाते हैं। अच्छा, इस जो खित्ता है ना ये बड़े सगीर, इसमें एक और भी तो बहुत बड़ा फैक्टर पाया जाता है, ये भूलने में मास्टर है। अच्छा, ये एक हफ्ते के बाद इन्हें याद ही नहीं रहता कि इसने मुझे थप्पड़ मारा था, इसने मेरे साथ ये किया था, एक हफ्ते में भूल जाते हैं ये लोग। ये जब तक इनकी यादाश्त पुख्ता नहीं होगी ना कि इन्होंने मेरे साथ, इन्होंने क्या किया, कौम के साथ क्या किया, और जब तक अपनी यादाश्त पुख्ता नहीं करेंगे, ये भूलना नहीं छोड़ेंगे ना, तब तक बेहतरी नहीं आ सकेगी सर। अच्छा मिरान साहब, एक सवाल, जैसे कि मलिक साहब ने बात कही कि लोग भूल जाते हैं, तो मैं थोड़ी सी, क्योंकि कल इलेक्शन है तो इलेक्शन में थोड़ी सी याद दहानी के लिए मैं एक बार रिवाइज करवाता चलो कि इमरान खान साहब थे तो वो कहते थे कि आलू टमाटर प्याज इस पे मेरा कोई काम नहीं है, मैं हुकूमत में आया हूँ
تو یہ میرا کام نہیں کہ آلو پیاز ٹماٹر کی قیمتیں کم کروں. عوام بڑی مایوس ہوئی کہ حکومت کا تو کام ہے مہنگائی پہ کنٹرول کرنا, لیکن انہوں نے ہری جھنڈی دکھا دی. انہوں نے کہا کہ ہم انڈے بھینس کٹے یہ لگائیں گے, تو لوگ اس پہ بھی مایوس ہوئی. تو یہ تھوڑا سا عمران خان کا میں بتاتے چلو. نواز شریف صاحب ابھی مینیفیسٹو میں کہہ رہے ہیں میں ہسپتال بنایا, یہ کیا وہ کیا, لیکن انہوں نے کوئی ایسا ہسپتال نہیں بنایا جس میں وہ اپنا علاج کرا سکیں. بلاول صاحب کہتے ہیں کہ جی میں نے بڑی ترقی کروائی سندھ میں, لیکن ان کی ترقی یہ ہوئی کہ ایک سیلاب آیا اس میں پورا سندھ ڈوب گیا. ابھی ریسنٹ الیکشن میں 2 دن پہلے بارشیں ہوئیں تو ان کا پول کھل گیا. تو عوام واقعی بھی بھول جاتی ہے ان چیزوں کو کہ یہ تینوں بڑی سیاسی پارٹیاں ہمارے ساتھ اتنے بڑے دھوکے ایک بار نہیں کئی بار کر چکی ہیں, تو پھر ہم ان کو ووٹ دیں. مجھے سر مسئلہ یہ ہے کہ عوام دیکھیں وہ چاہتی ہے کہ ہمیں سیاسی پارٹیاں جن کو ہم فالو کرتے ہیں وہ ہمیں پولیس تھانہ کچہری اور نوکری دے. ٹھیک ہے, تو ہماری پرائرٹیز یہ ہوتی ہیں, ان پہ عمل ہمارا بھی نہیں فوکس ہوتا ہے کہ ہم نظریاتی طور پہ ذات برادری کو بھول کے ووٹ دیتے ہیں کہ جی ان کا بہت اچھا منشور ہے یا یہ ایجنڈا ہے, میں اس سے متاثر ہو کے وہ شاید ہوں گے, کم ہی لوگ ہوں گے. زیادہ تر ہم ذات برادری اور اپنے جو والدین کو دیکھتے ہیں کہ ہم کس کو فالو کرتے آئے ہیں اس کو دیکھتے ہیں. اب یہ دور آرٹیفیشل انٹیلیجنس کا ہے, ہم نہ بھولیں گے عوام سادی ہے اور عوام ہر چیز بھول جاتی ہے. پر پارٹیاں وہی برسر اقتدار آتی ہیں نا, اس سے ان کی سادگی پن نظر آتا ہے. اب دیکھیں کہ مسئلہ یہ ہے کہ آپ کو الیکشن شاید عوام بھول گئی اپنے ساتھ ہونے والے دھوکے کو. الیکشن ہارنے کے لیے باعزت ہارنے کے لیے بھی 3-4 کروڑ چاہیے باعزت ہارنے کے لیے. تو الیکشن مہنگی ہیں, عام بندہ یہاں پر الیکشن کانٹیسٹ ہی نہیں کر سکتا. یہ جب چیزیں ہوں گی وقت کے ساتھ, مطلب ماحول ہی ایسا بنایا کہ الیکشن امیروں کا ہی ہے. جی بالکل ہے, ووٹ غریبوں کا ہے. ووٹ غریبوں کا بھی ہے. 24 کروڑ عوام ہے, وہ رجسٹر ووٹ دیکھیں گے آپ کے سامنے آدھے ہیں جو کانٹیسٹ کریں گے, اس میں بھی کتنے جاتے ہیں گھر, وہ دیکھنے کی بات ہے. تو ہمارا دیکھیں کہ سسٹم پہ اتنا اعتبار بھی نہیں ہے. پڑھا لکھا بندہ ووٹ کاسٹ کرنے جاتا ہی نہیں ہے, تقریباً لمیٹڈ جاتے ہیں. باقی دیہاتی علاقوں میں ہیں, ہم ان کو کم پڑھا لکھا کہہ سکتے ہیں, وہ لوگ ووٹ بھی ڈالتے ہیں اور ڈیفینیٹلی ان کی پرائرٹی ہوتی ہے کہ بھائی اسکول ہو, اسکول اگر بنے تو اس میں ہمیں 2 نوکریاں بھی دیں, ہسپتال اگر بنے تو اس میں بھی ہمیں جابس چاہیے, روڈ اگر بن رہا ہے تو یہ میرے گھر سے جائے. تو عوام کی بھی یہ تقاضے ہوتے ہیں اور پرائرٹیز ہوتی, ترجیحات میں شامل ہوتے ہیں. تو پھر سیاستدانوں کی بھی اپنی ترجیحات ہیں. صحیح ملک صاحب, کیونکہ پروگرام کے اختتامی لمحات ہیں, پروگرام کا نام ڈسکشن ود سلوشن ہے, تو سلوشن بتاتے جائیں. عوام کے لیے کیا سلوشن ہے 8 فروری کو وہ ووٹ ڈالتے ہوئے, کیا سوچیں, کیا کریں, کیا ذہن لڑائیں, اور عوامی نمائندہ کس طرح کرائٹیریا کے تحت. لیکن میں اپنی پہلی والی بات میں دوبارہ آؤں گا, جب تک ہم اپنی سوچ کو اجتماعیت کی طرف نہیں لے کے جائیں, انفرادی فائدے سے نکلیں گے کہ مجھے کیا فائدہ ہے, اس سے نکلیں گے اور یہ سوچیں گے کہ یہ ہماری ملک کے لیے کون سی چیز بہتر ہے, کون سا شخص ہمارے ملک کے لیے بہتر ہے, کون سا ایسا لیڈر ہے جو پاکستان کو جو ہے وہ معاشی طور پہ سٹرونگ بنا سکے, پاکستان میں انڈسٹری دوبارہ سر اٹھا سکے. پاکستان کے جتنے دیکھیں نا, ہمارا ملک جو ہے زرعی ملک ہے, اور لیکن گندم باہر سے لے رہا ہے, چیزیں ساری باہر سے لے رہا ہے, یعنی کہ کیسا زرعی ملک ہے, یعنی شرمندگی والی بات ہے. تو وہ جو پاکستان کو صحیح منزل کی طرف گامزن کر سکے, ہمیں اس شخص کی تلاش ہے. شاید کہ وہ شخص اللہ کرے آ جائے, اور لیکن عوام جو ہے وہ اس وقت جو اپنی سوچ ہے وہ فوکس کرے کہ ہمیں اس شخص کو ووٹ دینا چاہیے. میں نہیں کہوں گا کہ وہ نواز شریف صاحب کو دے, میں نہیں کہوں گا عمران خان صاحب کو دے, میں بلاول صاحب کا بھی نام نہیں لوں گا, لیکن اگر ہم نگاہ دوڑائیں گے تو ہمیں کوئی نہ کوئی ایسا شخص ضرور نظر آئے گا جس کے اوپر ہمیں یہ امید ہوگی کہ یہ ملک کو صحیح جانب گامزن کر سکتا ہے. بات یہ کہ تلاش کرنے والے کی ہے کہ وہ تلاش کیسے کرے. عمران صاحب کیا پیغام؟ میں یہ پیغام دینا چاہوں گا کہ سب سے پہلے ہم اپنا جو ملا ہوا کام ہے وہ کریں, ہم اپنے آپ کو ٹھیک کریں, پھر معاشرہ بھی ٹھیک ہوگا, سیاستدان بھی ڈیفینیٹلی اس معاشرے کا حصہ ہیں, وہ بھی ٹھیک ہو جائیں. شروع میں اپنے آپ کو میں ٹھیک کروں اور ان کے منشور کو دیکھوں, نظریات کو دیکھوں, اور جس طرح ان کے ماضی کے کاموں کو دیکھوں. ماضی کے کاموں کو دیکھ کے آپ مستقبل کی پلاننگ کریں گے. ان کی اجتماعیت کو دیکھیں کہ کن کا جو منشور ہے یا نظریات ہیں یا ماضی کے کام ہیں وہ ملک کے سنوارنے کے لیے کام آ سکتے ہیں, ملک کا مستقبل اور عوام کا مستقبل روشن ہوگا, تو اس کو ترجیح دینی چاہیے. بہت شکریہ آپ دونوں کا, آپ نے اپنا قیمتی وقت دیا. ناظرین, جیسے پروگرام کے اختتامی لمحات میں مسلم ایرانی اور
زیڈ ملک نے بات کہی، اپنے پیغامات دیے، یہی سوال، یہی بات ہم اپنے ناظرین کو کہنا چاہیں گے کہ ووٹ شاید پارٹی بنیادوں پہ نہ دیں، شخصی بنیادوں پہ دیں. شخص کو دیکھیں کہ کیا وہ شخص آپ سے ان 5 سالوں میں ملے گا. اس شخص کو دیکھیں کہ کیا یہ شخص جو آپ کو، جس کو آپ ووٹ دے رہے ہیں، کیا وہ اس نے جو وعدے کیے وہ آپ کے پورے کرے گا. اس بنیاد پہ اگر آپ ووٹ دیں گے تو یقینی طور پہ آپ کی تقدیر بھی بدلے گی، اس ملک کی تقدیر بھی بدلے گی. اس کے ساتھ اپنے میزبان مدثر کو دیجیے گا اجازت. اللہ حافظ.